आला ला ला पो, आला ला ला पो। रोए बर आवाज नहीं आ रहा, रा रा पो का। तोर बहू अइसने करथे गंगा जा। हाय, हमार बहू देख, हमार बारा हाल करत, हमार बारा हाल करत, हाँ। सबोच घरे बहिनी गंगा जल, माय बेस्ट फ्रेंड। हाय, तभो देखत हस नहीं है, तुंहर घर के घलो बहू अइसने नहीं करत होही या। जइसने पाथे तइसने मुंह निकलथे, तइसने बखानथे। ता नहीं करे नहीं तोर बहू हा। नहीं करे दाई। ले गंगा जल, जात हों बहन, अउ कभी कभी आहूं बैठे बर। हाँ, जात हों, डोकरा खिसियाथे हमरो घर। हाँ। ले जात हों गंगा जल, अतना दे ले कप चाय बनाते ते बन जातिस बहन। जात हन या। हाँ। तोर बहू अइसने करथे देवर बाबू। हाय, हमार बहू देख, हाँ। हमार बहू देख। ऐ, तोर बहू अइसना नहीं करे नहीं है। ऐ, आ हे हमार घर बहू, बरोबर। रांध के मुहूर्त के, चल। चल डोकरा। डोकरी। काय वो? अब कइसे करबो? काय करबो डोकरा? डोकरी। काय वो? चल कुरिया म चुपचाप बइठे रहबो। चुरही त कइसे एक मुठा खाए बर नहीं दिही वो। नहीं दे डोकरा, ओकर बानी दिख गे डोकरा, नहीं दे या, नहीं दे वो। नहीं दे। नहीं दे डोकरा। डोकरी। काय वो? त एक काम कर, ते चुप्पे चाप बइठे रह। हाँ। अब मैं बेटा ल बला के लानत हंव। ले बला डोकरा। तबे हमार बनौकी बनही वो। हाँ, जा। अरे बेटा रे, ये बेटा। काय, काय? मोर पारो बेटी बा। अला ला ला पो। अला ला ला पो। अला ला ला पो। रोए बर आवाज नहीं आ रहा, रा रा पो का। बेटा। हाँ। देख तो रे, आज 5-6 दिन हो गे, तोर दाई के आँखी कान मन बड़े बड़े फूल गे बेटा। मैं कोई जगह नहीं जाऊँ। बेटा, बड़े बहू अपन मइके म होही गा। मैं जाबे नहीं कराऊँ। जा बेटा। नहीं जाऊँ मैं, हाँ। एक घांव मोर बात। मैं कोई जगह नहीं जाऊँ। जा ना गा। नहीं जाऊँ। अब हमन बड़े बहू बिना नहीं रह सकन बेटा। जा रे। मैं कोई जगह जाबे नहीं कराऊँ। नहीं जा। नहीं जाऊँ। नहीं जा त महूँ ठीक नहीं रहा बेटा। जात हंव, ये संसार ले दुनिया चल दूँ रे। आज मैं फांसी लगा के मरहूँ बेटा, आज मैं जीक नहीं रहों रे। डोकरा, कहाँ जात हस डोकरा? कहाँ जाहूँ, कहाँ जाहूँ? जियत हंव तभो त मर गेंव, जात हंव कोनो मेर फांसी लगा के मरहूँ। झन जा डोकरा। आज मैं जीक झन जा या डोकरा। रीस खाए बूत, बूत खाए परान कथे डोकरा। झन जा या। मोला मत समझा। झन जा डोकरा। मैं आज जीक नहीं रहंव। तोर बिना कइसे रहूँ जोड़ी? झन जा डोकरा। ते चुपचाप रह। चल ओती जा। झन जा ना वो। मोला जान दे। ए डोकरा। का हो गे? तोर बिना घर भा भा सा सा लागथे हो। झन जा न या। ते चुपचाप कुरिया म जा। झन जा डोकरा। आ जा कहत हंव ता। या दइहा में गुड़ खा के मर जावां। झन जा डोकरा। ए डोकरी, ते सोझ भाई घर डहन जा कहत हंव। झन जा ना या। आज मैं जीक नहीं रहंव, मतलब जीक नहीं रहंव। झन जा बुधराम के पापा। ते सोझ काबर नहीं रहस वो? डोकरा। ओए। झन जा जानू। चुपचाप ओती जा। झन जा बेबी। कइसे हो गे हस ते कथा डोकरी? डोकरा। आज मोला कोनो छेकही, बाकी आज मैं मर के देखाहूँ। झन जा न या मोर हस्बैंड। मोला जान दे। झन जा डोकरा, झन जा या, झन जा। झन जा डोकरा, झन जा या। ए डोकरी। झन जा ना या। मोला मत छेक। झन जा वो। मोला मत छेक, उही अच्छा हे। झन जा डोकरा, झन जा। जा मर जा, जा रहा। पटा हला, पटा, पटा। जा। सरी दिन के टेरगा तास, जा, जा, पाद। डोकरी, डोकरी डहन ले छुट्टी। अई कहाँ जाथो ससुर मन हो? मरे बर जाथंव। ले देखा तो दीदी, ए अजरहा किरहा मरे बर जात हे, रस्सी तेला न कछु मरे बर जात। ते कतना मरबे ना अजरहा किरहा, दे दे पुस्करा रस्सी ला रे। एल धर तोर मुंह निकाल रस्सी। अउ सुन, ए जगह झन मरबे, ए जगह मरबे ना, ते गाँव के मन ला ना, सीधा ना तोर मुंह निकाल, तरिया के पार में बर रुख हवे, ओमे लेबे फांसी, अउ मर जाबे पट ले, हमर डौकी डौका नाम 1 किलो जलेबी, कुरिया म खुसर के खाबो ना जरा, हाँ? तोर ददा घर के लान के भर। हाँ, नहीं तो ददा घर के लान के भर दे। ओ मुर्दा निकल जातिस नहीं तो। देख ले, देखत हस चेतन भैया, ये मोला डोरी दे हे मरे बर, ते गवाही भर रबे, एला अभी पुलिस वाला तीर बंद। आई, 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 काय किस? मोला पुलिस वाला तीर बंद हवे? मोला कति पुलिस थाना में अजरहा किरहा, एला गवाही रखस, अजरहा किरहा, मोर से पहिली ना, इही जेल म लेके धंधाऊं अजरहा किरहा, कति पुलिस थाना भाई, बालोद के पुलिस थाना जाबे, हाय, राजनांदगांव के पुलिस थाना जाबे, अजरहा किरहा, एरिया में जतना पुलिस थाना हे ना, ओ ह त मोर मुट्ठी में तोर मुद्दा निकाला। कनिहा मुठा भर मांस नहीं है, वह भैया असल ला धमकी देवत हस। का जिक्र हूँ अब? हाँ। का जिक्र हूँ? इही मेर फांसी अरो लेथंव। हे बबा। कोन ए रे? हे बबा। अरे कोन ए बे? उही बड़ा जान बिच्छी हे बे। हाय, ददा रे, बड़े जान बिच्छी ल धर डरे रेहेंव रे। हाय, ले दे बाँचेंव बेटा। साले ते मरइया बिच्छी टर्रा के भागत हस ते ह। अरे, अरे याद राम, ते मोला अइसे बोल देस। बेटा बानी वाला घर के मन नी भाय, नी भाय साले, गाँव वाला मन घलो कोनो नी भाय। का जिक्र हूँ रे, अब मैं इही मेर फांसी अरो के मरहूँ बेटा। तुरंत मर जल्दी। ए चैतराम भैया, चैतराम, आ तो, आ ते कनी। कइसे अरोथे तेला बताबे। अइसे सर फांसी वाला, सर फांसी वाला, सर फांसी में पट ले मर जाहूँ रे। मैं काकरो बात नी मानंव। मैं एक गठान पारहूँ तहन धीरे धीरे छूटही। साले डोरी घलो छोटे। ये साले मन मोला कोनो भावे से नी करही का साले? का जिक्र हूँ रे पुष्कर, ये दे देख। ये दई, जादा कसा गे साले ह। हाँ, अब ठीक हे, अब ढील लगा के छूटही। याद राम। काय भैया? हमर ददा देखेस का गा? हाँ, डोकरा आय रहिस हे। हाँ। तुमन ला दोनों कोई ला अब्बड़ झगरा करे कहत रहिस गा। अरे भाई का भैया, दू दी बात हो हन, घर ले निकले हे। त तुमन सियान आदमी ल काबर दू बात अउ चार बात कहू गा? अरे भारी बुड़ुर बुड़ुर लगे रहिथे वहाँ। सियान मन तब तक बुड़ुर भैया नी करही गा, घर के काम नी होय। हाँ। अउ बेचारा आ रहिस, बइठे रहिस हे। हाँ। चाय पीस हे, बइठिस हे, कइसे उदास दिखत हस बबा, कहिके पूछेंव त बताइस। का दुख ल बताहूँ बेटा, मोर बहू बेटा मन उद्दे पानी पियात रे। हाँ। मोर जीना हराम कर दे हे कहत रहिस हे। अउ डोरी धरे हे, आज जी के नइ रहंव मैं, आज मरहूँच के हे। त वो कम दे नइ समझा सके वाला गा? अब्बड़ समझाहूँ गा, ओकर मन दुखा गे हे, माई टेड़गा घलो हे वो। तब वो कति डाहन गिस होही? अब बोला तरिया डहर जा देखे रे भाई। ले माई टेड़गा हे, डोरी धर के तरिया डहन गे कहत। ददा गो! आवाज का बेटा? ददा गो! अतको दूरिहा ले दिखत हे। ददा गो! कोन जन फेर कतका दूरिहा चल दिस होही। ददा गो! ए आमा रुख में घलो नइ दिखत हे। अउ कतका दूरिहा, ददा गो! ददा गो! ददा गो! ते एक बार एक कह दे ददा। तैं एक बार ओए कथे ददा, तैं जइसने कबे तइसने तोर बात ला मानहूँ ददा। ददा। अरे मैं तो जियत हँव बेटा। ददा, तैं जइसने कबे तइसने तोर बात ला मानहूँ ददा, लेकिन अइसन काम मत कर ददा। मोर बात मानबे? हाँ। मोर एके ठन बात हे बेटा। ठीक हे ददा, बता। तोर बड़े बहू कोनो मेर होही, ये घर में ले। मैं अभी जात हँव ददा। अभीचे। हाँ। बने अक्कल बताए रहे रे यादराम। चल न घर डहन जाँव, नहीं डोकरी चूरी ल कुचर डरही। डोकरी। ये बेटा पुरानिक, मेरा बॉयफ्रेंड आ गया क्या रे? वाह। आई आगे डोकरा। आवाज ला घलो नइ सुने सकस वो। ये दाई, यहाँ का हे डोकरा? एला पहिली धर। एला कोन दे रिहिस या? वो चेपटी। हाँ, वो तो। जा, फांसी रोग मर जाबे, अजरहा कहत हे। वाह, डोकरा। तन तीन, तन दिन चल दे। तरिया पार में बर रुख में अरो ले फांसी, एक कंजी छूटे बर बाँचे रिहिस। हाँ। तइसने म लइका चल दिस। हाँ। देखिस तहाँ रोए के मारे रोहन बोहन होगे वो। अब्बड़ रोए डोकरा? भारी रोए डोकरी। हाँ। मैं कथँव भगवान मोर लइका अब्बड़ रोवत हे। हाँ। तेकर ले भइगे आज नी मरँव आन दिन मरहूँ केहेंव। बने केहे डोकरा, बने केहे, बने केहे। वो चेपटी हे त हमर दोनों झन बर बानीच लगा हे, वो बानीच लगा हे, हाँ। अब बेटा लाए बर गिस हे। बड़े बहू ला? हाँ। गिस हे। गिस हे। गिस हे। चल आही डोकरा, चा, चा। ददा गा। हाँ बेटा। ओ इहाँ गे हे ना, ओकर बहुत जोर से तबियत खराब रहिस हे। आहा। ओकर बाबूजी हॉस्पिटल ले गे रहिस हे, अब मैं धर के लात हँव केहे हे। आजे नानी। लाही, लाही। बने करे बेटा, बने करे रे। डोकरी। काय वो? लइका जब ले घर ले गे तब ले तबियत के बीमार हे। हॉस्पिटल में भर्ती हे। भर्ती हे डोकरा। आज ओकर ददा छुट्टी करा के लानही। लानही डोकरा। लइका बताइस हे। चल, चल डोकरा, घर डहन चल नानही, चल। सदियों की फुलवारी है, सदियों की फुलवारी है, सदियों की फुलवारी है, सदियों की फुलवारी है। डोकरा, ओए। वहा दे आवत हे। कहाँ हो? हमार बहू आवत वहा दे। सुनो सुहाग। आ बेटी, आओ। आ बेटी, आओ, आओ। हो जाओ सदियों की फुलवारी। डोकरा, यहाँ दे, यहाँ दे। सदियों की फुलवारी। डोकरी। एक ही धर्म, एक व्रत नेमा, काया वचन मम पति पद। खुशी रह पारो, खुशी रह बेटी, दूधे नहा, पूते फल पारो। ए पारो, ए पारो। हाँ बाबूजी। कइसे एके झन आवत हस, तोर बाबूजी अमराय ल नी आइस वो? आवत रिहिस बाबूजी। हाँ। इही कर पान ठेला में ओकर संगवारी मन ह मिलिस हे, हाँ। तहन ओकरे घर रुक गे, चल बेटी मैं आत हँव कहिके। ये देख, ये साले समधी काम ला देख, एकरे सेती मैं साले ल गारी देथँव। हैं? लइका के स्थिति ल देख ले। हैं? शरीर ह कइसे दिखत हे, देख, उही ल घर में लान के छोड़ देतिस, तहन काकरो घर जाके बइठे रहतिस। आ बेटी, साले। आ, आ, आ। जंगल के शोभा कोकिला, सरवर शोभा हंस, सभा के शोभा पंडित, तब कुल के शोभा। ये दे, अतेक धुर्रा गेंव साले, समधी के पताच नइ हे। एते साइकिल में चढ़ी चढ़ी देखे, मोला लागत रे। मोला लागत रे। ए हे। मोला लागत रे। ये साइकिल मा। साइकिल मा चढ़ी चढ़ी देखे, मोला लागत। कोन ए, काकर भैंसा ए रे? बिहनिया बिहनिया ले ढील देथे भैंसा ले ला। अभी बाज के मोर जी छूट गे रिहिस हे। समधी? या, समधी? कहाँ भैंसा म झपाय ल गे रहे? अरे, हमर गाँव काला बताहूँ समधी महाराज, मुंधरहा ल भैंसा ल ढील देथे। हाँ, उही म झपा गे रहेंव अभी। तुन मोरे संग झपा गे रहे ते। या। ते का भैंसा ल कम हस? ये मास्टर ला काय कहत तेला? बने त कहत जी। अब बने कहत कथा। समधी। ओ। दू झन के सीट में एक झन बइठथे। ठीक हे ना, कतेक ल हला डरबे ते। कहाँ जादा कन हला हो जी? समधी। ओए। अउ सब बने बने? हमन सब बढ़िया, तुमन बढ़िया? हाँ, हमन सब बने बने हन। हाँ, हाँ, हाँ। समधी महाराज। ओए। जब ले पारो बेटी गिस तब ले ओकर तबियत खराब रहिसे। आहा। डॉक्टर कर लेगे चेक करवाए ला। हाँ। तो डॉक्टर कथे एकर गर्भ म 3 माह के बच्चा पलत हे कथे। अरे राम रे। हाँ। हाँ, हाँ। अउ अइसे तइसे ओकर सेवा भाव करत ले, जतन करत ले, मोला 6 महीना अउ लग गे समधी। तो वो तो 6 अउ 3, 8 महीना हो गे ओइसे। इही ल कहे 60 भूत नास की जी। कइसे जी? अरे 6 अउ 3, 9 होथे गा। अरे हाँ, 6 3 9 हो गे ना। त? ओहो, समधी महाराज। हाँ। लइका के दिन बादर आ गे हे। बिल्कुल ओकर समय नाजुक आ गे भाई। हाँ, हाँ। समधी? ओए। मैं कहत हँव, पारो बेटी के देख रेख सेवा जतन ला बने करबे। कइसे गोठियाथस समधी? आज 12-13 साल होगे ओकरे बर तरसत हँव। हाँ, हाँ। अरे ओकर सेवा जतन नइ करहूँ त काकर करहूँ समधी महाराज? हाँ, उही ल त कहत हँव गा। हाँ। ले मैं जात हँव। वाह। खाली जब आथस तब खाली जात हँव, जात हँव। उही ल चाहा पानी ल पी ले। डोकरी। आई काय वो? ए, पानी दे, समधी ले पानी दे। हाय, आई वहाँ हमार समधी आय कथे पुरानी। वाह बेटा। का बताओं तोला, का बताओं कथँव। अइसने पानी देथे वो। कइसे देथे त ले बता। ले न बता त भला। कति डहर ले बुढ़ावत हस? हमार उम्मर डहर ले। एतिया, एतिया, एतिया। काय? ए तो फइरका ला। डोकरा। चल पलागी कर। मैं ढांकहूँच कहत रहेंव, आप मन पहिली ढांक डरेव। वाह। कति डहन हवय, कति डहन? पलागी कर कथँव त। ई डहन हवय डोकरा, ई डहन हवय यार। डोकरा, डोकरा, किधर चले गई वो? ओती कहाँ झपाय बर जात हस? कति, केदी कोती? ये दे। इही कोती हवय। हाँ हो। साहेब, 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 साहेब। समधी कतका बेर के अधवार में चल दिस। अब एती साहेब, साहेब, साहेब। त उही ल पहिली नइ बताते या? तोला मैं तीन घाव आँखी मारे हँव। हाँ, आँखी मारे हस त देखी, घूम घूम ले तो अपले हंसो। कतका आँखी मारे हस ते, अब मार। वाह। ए डोकरी। काय? कहीं बात तोला समझ में आथे? काला? हमर घर दू झन बहू। हाँ। हमर घर में का चरित्तर होवत तोला जानथस? मैं का जान? हमर घर दू ठन महटी, एक ठन महटी में ते बइठ, हाँ। एक ठन में मैं बइठत हँव। बने कहा। अउ बइठे बइठे सुन। बने कहत हस डोकरा, बइठ। अइया हा काई या मौसी, अइये बंधवा ह पेट धर के आ गे या। अब मोर का होही या? अई हाय, अब तो 6-6 महीना म लइका होही या। अई, चोरी के इंजाम म मैं ह फंसा रहे दीदी ला, दीदी के बेग म करधन ला मैं ह डारे रहेंव या। काला ते डारे रहे? काला ते डारे रहे? अजी मोला माफ कर देबे जी। ए ना, मैं ह अपन पद जमाए खातिर जी, ए घर म राज करे खातिर ना, हाँ। दीदी के बेग म करधन ला मैं ह डारे रहेंव या। नहीं त मैं तोला माफे करहूँ ना। मोला माफ कर देबे जी, मोर से गलती हो गे जी। मोला माफ कर देबे, मोर से मारो। का कर, पूछ ओला पहिली, पूछ ओला। ये दे। मारन दे बेटी। कुछ। मारन दे बेटी। नहीं दाई, काबर मारन दे वो। एती आ। एती आ। एती आ बेटी। मारन दे बेटी। नहीं मारे बाबू, काबर मारे दाई, नहीं मारे। जब ले ते घर ले निकले हस, तब ले हमला दाना दाना बर तरसा हे, हमला बारा हाल करे हे बेटी। बाँच गे बेटी, ते बचा दे त बाँच गे, नहीं त अगर फोकला धर जातिस। मोला माफ कर देबे दीदी, एतना दीदी, मैं ह अपन पद जमाए खातिर दीदी, ए घर म राज करे खातिर ना, तोर बेग म करधन ला मैं ह डारे रहेंव दीदी, मोला माफ कर देबे, हाँ? गीता। हाँ दीदी। अइसे मैं का माफी दे सकथों बहिनी? अगर ये चार समाज दीदी बहिनी मन तोला माफी दे दिही गीता, ते मोर डाले माफी हे बहिनी। दाई हो, दीदी हो, बहिनी हो, आज तो मैं एक नाटक के माध्यम से अइसने गलती करे हों, अउ तुमन ह कोनो दीदी अउ बहिनी के साथ में अइसने गलती मत करहू दीदी, अउ हो सके ते मोला अपन छोटे बच्चा समझ के मोला माफ कर दू या। ये दाई, ये दाई, दाई बचा दाई। डोकरा, डोकरा। दाई बचा दाई। डोकरा, एम्बुलेंस, एम्बुलेंस, लेंज, लेंज, एम्बुलेंस, लेंज, लेंज, एम्बुलेंस, डोकरा, एम्बुलेंस हो। अरे याद राम रे। काय बाबा? बचा गीता। महतारी एक्सप्रेस के नंबर हे का बेटा? ये दाई। हाँ। चुप या। जल्दी फोन कर, तोर भौजी के समय आगे रे। आही। हाँ, हाँ, ले लगा। आवत, आवत। मोला बचा ले बहिनी। चुप। बचा दाई। चुप बेटी, चुप वो। चुप बेटी, चुप। आवत, आवत। वही दाग, वही दाग, वही दाग। आवत, आवत। आय, चल बेटी, आ, ये दिया। आ, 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 मोर करा बेटी, मोर करा, मोर करा। मैं ले, मैं ले। वो खड़े हो, दे, दे, गाड़ी आ गई। मैं डोकरी के ताकत ला देखथा, देख ले, एक झन गिट, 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 गिट धर के लेगे। बोल शेरा वाली मैया की जय। अरे बेटा, हुम जग दे बेटा, देवता धामी में अगरबत्ती जला, नरियल ला फोरबे झन। तोला दुर्गा कहों कि माँ काली, चारों धाम तोर हे पुजारी वो माता रानी। का मैं चढ़ावां तोला, का मैं चढ़ावां तोला, का मैं चढ़ावां तोला, का मैं चढ़ावां तोला। तोला दुर्गा कहों कि माँ काली, तोला दुर्गा कहों कि माँ काली, माता रानी, का मैं चढ़ावां तोला, का मैं चढ़ावां तोला, का मैं चढ़ावां तोला, दर्शन दे माता मोरे, का मैं चढ़ावां तोला, दर्शन दे माता। शेरावाली मैया की जय। ये डोकरी का होइस, कइसे होइस? डोकरा, वो हे? बेटा होही डोकरा, बेटा होही, बेटा होही डोकरा, बेटा होही डोकरा बेटा, डोकरा बेटा, डोकरा बेटा। काय कथस, काय कथस वो? बेटा होही डोकरा, बेटा होही वो, बेटा होही डोकरा, बेटा होही ना। डोकरा, डोकरा बेटा, डोकरा बेटा। वो फिर गई। त कइसे कथे त? बेटा होही डोकरा कथे वो। बेटा होही डोकरा, बेटा होही ना। डोकरी। बेटा होही वो। डोकरी। काय? बने बने निभिस। वाह, डोकरा। नॉर्मल। तया। बने हे लइका। रतिहा पहागे, बेरा पंगपंगागे। आगे, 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 पार के दिन बदल के आगे। आगे, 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 पार के दिन बदल के आगे। रतिहा पहागे, बेरा पंगपंगागे। रतिहा पहागे, बेरा पंगपंगागे। आगे, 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 पार के दिन बदल के आगे। आगे, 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 पार के दिन बदल के आगे। होत बिहनिया सूरज देवता, लाल कमल कस फूल गे, लाल कमल कस फूल गे। पारो के कोरा रिहिसे सुन्ना, आज वोकर कोरा खिल गे, आज वोकर कोरा खिल गे। दुख के दिन भगा के, सुख के दिन आगे, दुख के दिन भगा के, सुख के दिन आगे। आगे, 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 पार के दिन आगे। आगे, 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 पार के दिन आगे। रतिहा पहागे, बेरा पंगपंगागे। रतिहा पहागे, बेरा पंगपंगागे। आगे, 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 पार के दिन आगे। आगे, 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 पार के दिन आगे। काय वो? अड़बड़ दिन में, के साल होगे? 12-13 साल में होइस हे। 13 साल में डोकरा। अउ 13 साल ले सब घर घूम घूम के, जा जा के, हाँ, खा खा का। डोकरा, ओए। त अइसे नइ करबो। कइसे? 13 साल होगे। हाँ। त जतना नेवता दे रहिबो, ततना 13-13 ठन दारू देबो एक एक झन ला। वाह। ए डोकरी। काय? एकर छट्ठी ल कब करबो? आई? लइका मन ला पूछो, लइका मन जानथे, लइका मन, रामायण वाला मन ह। हाँ। हाँ, हाँ। ए यादराम। काय बाबा? छट्ठी ल कब मढ़ाबो बेटा? छट्ठी ला? हाँ। आज तो बने बनही बाबा, आज संडे। आजे रख देबो रे। आजे रखबो गा, काबर हे? संडे सब देखथे। डोकरा। हाँ, वो आजे भर रहू रामायण गाय बर, काली बर फेर नाच में जाहू का रे। हाँ। ये डोकरा। ये संडे मंडे नोहे, आज इतवार ए। हाँ। तोर दिमाग ह ज्यादा चलथे, डेढ़गुड़िया। डोकरी। काय वो? लइका मन के बात ला मान, आज बने दिन ए। हाँ। छट्ठी ला आजे कर देथन। हाँ, हाँ, बने कहा। ले, नेवता दे बर कइसे करबो? कतका झन ला नेवता देबो? नेवता देबे? हाँ? आई, हमर नाती ह 12-13 साल में सब घर झारा झारा दे। बफर सिस्टम दे दे, बफर सिस्टम सब। डोकरी। काय? पहिली दाई मन ला ते कह। हाँ, मैं कहत हँव ले। सब सियनहा मन ला मैं बलाहूँ। या जम्मो दाई दीदी मन बइठे हो, सब ला नेवता हे वो। आज हमर घर सट्ठी हे, सट्ठी। हाँ, पहिली झुलाबे तोला त लइका ल दे रहेन, याद हे। ते दे एको रुपया नइ धराय त। नहाए बर आहू भाई, अउ एक एक ठन लुगरा धर धर के आहू। यही बात ह मोला अच्छा नहीं लागे कर गा। आई का होगे बेटा, काय रे? यही सियान मन कथे खोरी लांगड़ी सदा उपाई, छानी में चघ के बंदूक चलई कथे। ए डोकरी। का हो? नेवता दे डरे। रहा तो, बाचे हबी रहा। वतेक दूर ले जाही बिचारी मन ह, त उमन तोर घर लुगरा ले बहिनी, आहू ओ, तुमन आहू, अउ मोर हाथ ले एक ठन लुगरा धर के तुही मन जाहू दई ले। ए डोकरी। काय? ए लइका ल धर। दे। मैं सब झन ला कथंव, पहिली कति डहन ले शुरू करंव। आई, माइक वाला। अरे, माइक वाला। बेटा, आज बिहनिया ले हमर घर संजकेरहे ले तोर माइक ला लगा देबे रे। आज छट्ठी हे बेटा हमर घर, अउ सब ला नेवता हे ददा हो। चेतन भैया, चेतन भैया, तोला सेपरेट नेवता हे। हाँ, सब झन आहू, सब झन आहू, आए बार आहू, फेर एक एक ठन चेपटी धर धर के आहू। चल बे साले अजरहा। का होगे रे? सब घर ते पी हस, आई बिचारा मन तोर घर एक एक ठन चेपटी धर के जाही त अपन घर में नहीं पी ली बे। या सट्ठी वाला मन पियथे का रे? त? ओहो, भोरहा होगे ददा हो, सब झन मोर घर के छट्ठी म आहू, आए बार आहू, अउ मोर घर ले पी खा के जाहू। ए रामायण वाला मन ला कइसे हे? डोकरी? आय? रामायण वाला मन घलो अपन संजकेरहे ले बइठ जाही। नहीं, बिना रामायण के निपटाए के कोशिश करत हस का? नहीं, नाचा घलो लगे हे। चेता देन त उहिच मन तो नाचथे या। हाँ। आई, उहिच मन तो नचवाही हमन ला या। ए यादराम। काय बाबा? रामायण ला घलो संजकेरहे ले बइठ जाहू बेटा। नहीं, हमन ह 3 बजे बइठ जाबो गा। हाँ, संजकेरहे ले कहत हंव गा। हाँ, अउ हमन के झन हन देखत हस नहीं? के झन? दू, चार, छह झन हव रे। छह झन हन ना? हाँ। हमर मन बर तीन ठन बाटल लागही। तीन ठन? हाँ। छह झन तीन ठन बाटल ला पी डरहू रे। वाह, वतका म कुछु नहीं होय। ले न बेटा, व्यवस्था करहूँ तुंहर रामायण के उसलत ले। नहीं, नहीं, वइसने नहीं बने भैया। कइसे? पूरा सगा मन पी दिही त का हमन पानी पिए बर जाबो तोर घर में जी? या। पहिली पीबो, ओकर बाद बजाबो उलन उलन के। यहा त रामायण वाला मन के स्थिति हे। पहिली दारू पियत त रामायण गावत हे। ले बेटा, ठीक हे, तोर बर तीन बाटल पहिली व्यवस्था करहूँ। ए बाबा। काय रे? काय रे? एक ठन बियर दा देबे त। वो साले खर्चा करइया हे। साले छट्ठी करत हे त खर्चा नहीं करबे बे? ले मंगाहूँ रे बेटा, मंगाहूँ, ले मंगाहूँ। आई डोकरा। काय वो? हाँ, अउ हमर मन बर। तुमन काय दारू पी? नहीं पीबा। वाह रे, बंग बिंग, बंग बिंग करत आवत। तोरे हम सुसु खुसा सतीश। नाक में का डोकरी। रंग रंग के तहुआ टुरी हो। नहीं तो नाक में बाजार बैठहूँ, मंगाबे तो नहीं। बाजार बैठ? हाँ। मोर नाक में? हाँ। मैं तो नाक में मड़ई बैठहूँ। ए टुरी यहाँ हो। देखा तो। बने नाचहू। हाँ। सोहर में बने नाचहू बेटी आई। अब्बड़ दिन में हमर घर लइका होइस हे वो। अब्बड़ दिन में? हाँ, 13 साल। मंगाबे त मंगा, चल सोहर ला चालू कर। हाँ, हाँ। बोल बालक भगवान की जय, बोल कर्मा माता की जय। सरजू किनारे एक नगर अवध, एक नगर वो, वही राम जी अवतार सोहर मंगल गावत, ओ बहिनी राम जी अवतार सोहर मंगल गावत। कौन घर राम, कौन घर लक्ष्मण, कौन घर कैकई माँ के भरा सब वाले सोहर मंगलदाता। ए, डिगा, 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 वो, डिगा, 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 के, ए, डिगा, वो। ए, डिगा, डिगा, वो, डिगा, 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 के, ए, डिगा, वो। ए, हम लोटा, वो, मार जाए, डिगा। गुड्डू के मौसी आहे, राजो राय। परवर के लौटा, अउ गुड्डू के मौसी का कहत हे जी, मोला निक लागे बाबू, मोहनी मूरतिया तो। बोल बालक भगवान की जय। आवव संगवारी, अब दो छत्तीसगढ़ी गीत सुनाबो, ओकर बाद आप मन से विदाई लेबो। अइसे तो आप मन आदेश करे रहे कि 5 बजे बंद कर दो कहिके, लेकिन दो छत्तीसगढ़ी गीत, ओकर बाद आप मन से विदाई। बोल भक्त कर्मा माता की जय। मर जाहूं रानी तोर प्यार मा, मर जाहूं वो इंतजार मा। मर जाहूं राजा तोर प्यार मा, मर जाहूं गा इंतजार मा। मोर धड़कत रहिथे।